का ये बिटोरन भाई, का समाचार बा? अरे समाचार तो सब ठीके बा। लइकवा लइकवा ठीक ठाक बानू? अरे लइकवा के तो तू पूछबे मत कर मर्दे। ऊ तो साला इतना निकम्मा भइल बा कि खा पी के दिन भर पटाई रहता, बेवेरा खानी एने से ओने घूमत रहता। ओकरा से तो हम आ गइल बानी। ये मर्दे एगो बात कही। हां कह। बे ओकर बियाह ना कर द, सुधर जाई। ए बियाह ना जे बाहर क द, जले साला अपना पैर पे उखाड़ा ना होई ओकर हम बियाह करतनी। बियाह ना करम हम। महाराज चाचा प्रणाम। अरे खुश रह बबुओ। का कहत रहे हमर बाबूजी? कहतारन कि जले लइकवा अपना पैर पर खड़ा ना होई तले के हम बियाह शादी ना करब। अच्छा ये बताई, अगर हाँ। पैर पर खड़ा ना रहती तो हेंग रहती हम? मैं बताई तो हाँ, पैर पर तो खड़ा बा हो। जब बियाह के बात होला नु हाँ। कहलन कि अपना पैर पर खड़ा होई खड़ा नहीं की। हाय पैर पर खड़ा एगो तो सारा दुनिया सामान पैर पर खड़ा रहेला। बताई तो हैं? हाय पैर पर खड़ा बा, जले कमाई धमाई ना तो एकर बियाह करे। रे चल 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 चल